जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज 30 तारीख हरे, शायद शुक्रवार हरे, शनिवार हरे, आज शनिवार, आज शनिवार हरे, सैटरडे। अब ये दे सुबह से खेत में हवं, इसने घूमे के लिए आ रहे हन, देखत रहेन, ये दे गेहूं बोए हन, तेला देखत रहेन। ये दे धीरे धीरे निकले के चालू होत हे ये दे। तो आज ना कहीं जावत हन हमन शायद घूमे के लिए, छुट्टी हे ना अभी, छुट्टी चलत ना, विंटर वेकेशन। तो अभी शायद हमन निकलबो शायद कहीं घूमे ल जाए के लिए। कहाँ जाबो, जा सकथन, अभी कंफर्म नहीं है, पर जाबो ऐसा लगत हे। जाबो तो मैं बताहूँ, थोड़ा आगे व्लॉग में देखहू आप मन ह, कहाँ जाहूँ, कहाँ जाबो, ओला भी बताहूँ, ठीक है? थोड़ा देर बाद, थोड़ा देर बाद बताहूँ, ठीक है? व्लॉग में बने रहो आप मन तब तक। तो संगवारी हो, कहीं जाबो ऐसे उतना नहीं बोले नहीं हंव, तो ये निकल गए हन जाए बर। अभी मामा मन घर जावत हवन, मतलब रास्ता मिलही मामा मन भी, ओकर बाद डिसाइड पता चलही कंफर्म कि कहाँ जाबो, वो तब बताहूँ तुमन ला मैं कहाँ जाथन तेला, ठीक है? देखो रास्ता। संगवारी हो, अभी हमन ना एकदम बहुत वर्ल्ड फेमस, बहुत ज्यादा फेमस है, भट्टी पहुंचने वाला है, ननकट्टी के दारू भट्टी। दिखा तो, दिखा दे मेरे। ये देखो, अभी भीड़ है, लाइन ला देखो, लाइन नहीं लगे, मतलब भीड़ ला देखो। ये दे हमन हा हाईवे में आ चुके हवन। ये रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे हरे। देखो भीड़ रहेगा ये हाईवे के। अभी मैं ना मामा गाड़ी में आ गए हूँ, हमार गाड़ी आगे निकल गए, तो कुछ सामान लेके लिए ना। अभी ये दे हमन हा सिलतरा में रोके रहे हैं रायपुर जगह, कुछ सामान लेत हन। पापा मन, पापा वाला गाड़ी है का आगे निकल गए, हमार गाड़ी है। अभी मामा गाड़ी चलात हन, ये हा पंच हरे। ये गाड़ी भी बहुत मस्त गाड़ी हरे। कोनो दिन ना एकरो रिव्यू बनाहूँ, ठीक है? संगवारी हो, हमन ना ये अभी रायपुर बिलासपुर हाईवे में हवन, रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे में। ये दे लगभग बिलासपुर हमन ना पहुँचने वाला हवन, ज्यादा दूर नहीं बचे, थोड़ा दूर बस बचे हवे। अब ये दे टोल नाका है शायद एक ठो, हाँ हवे टोल नाका हवे, ओकर बाद हरे थोड़ा थोड़ा आगे में ओकर बिलासपुर। अभी रास्ता में हमन ये दो गाड़ी जाते, हमर टियागो और ये मामा के पंच। अरे वो गाड़ी में ना पेट्रोल ही नहीं डलवा रहे हैं, ये टंकी फुल करवावत हवन। ले, गाड़ी टंकी फुल करवावत हन अभी, बहुत दूर घूमना है ना। संगवारी हो, अभी ना देखो, अब जंगल दिखात हो सबला। वो ऐसे उल्टा उल्टा करके दिखाता है ना, तो फिर उसमें ठीक नहीं होता है। संगवारी हो, देखो जंगल एकदम ना घना, एकदम मस्त जंगल दिखात हो आप मन ला। देखो कितना घना मस्त जंगल है। ये ना कटघोरा है, पाली वाले रोड हरे। पाली का जंगल। जंगल देखो एकदम मस्त लग रहा है जंगल, हल्का हल्का ठंडी ठंडी भी लग रहा है। गाड़ी अंदर बैठो ना, ज्यादा गर्मी भी नहीं लगे एकदम, एकदम ठंडी भी नहीं लगत अभी तो। देखो कोई जगह आ गए, जगह का नाम नहीं पता अभी, पर अच्छा है। पाली, पाली। पाली है ये? तो संगवारी ये हो? पाली है। तो संगवारी हो? ये देखो लवी को। तो संगवारी हो? अभी ना बताए बर भुला गे रिहिस मोला, मैं शुरू में बोले रहे हूँ निकलबो तो बताऊं करके। हमन आज ना अभी शाम हो गए हे, तो सिर्फ चैतुरगढ़ बस जावत हवन, चैतुरगढ़ जावत हवन। अभी रास्ता में हमन पहुँचने वाला हवन, कम से कम आधा पौन घंटा लगही पहुँचा तब हमन 6 बजे तक पहुँच जाबो वहाँ। हो, अभी चैतुरगढ़ में पहुंच गए हन, पर अंधियार हो गए हे। थोड़ा संझा बेरा आ रहिते नहीं, तो देखत बन गई रहितिस। अब बड़ रात हो गए और रात के नहीं, ये दे, मोला डर जैसे लगत हे पहाड़ में चढ़ाई में। सही में मन हांसत चल मत सुनहू, पर डर जैसे लगत सही में, तहू मन समझ सकत हव। रात हो गए, चैतुरगढ़ पहुंच गए हमन अभी। 800 मीटर या फिर 1 किलोमीटर कुछ चढ़ाई हवे बोलथे। पैदल चढ़ना है। मोला तो लगथे इसे हर्सुल कहाँ है? एजर ना कार चढ़ जाए इसे लगथे ना बब्बू। ए हर्सुल, अभी ना हमन ह चैतुरगढ़ पहुंच गए हमन, और हमन ला आवत रात हो गए, जैसे आप मन देखे हो थोड़ा पीछे अभी व्लॉग में, तो आवत ना हमन ला रात हो गए, तो बहुत मुश्किल से ना रुके के लिए मिलिस हे, तो मिलिस हे तेमे। चलो अंदर दिखात हूँ। ए ना हमर साथ नहीं छोड़त हे, आए उतना देर से। हे, ये देखो, ये वाले रूम मिलिस हे। संगवारी हो, त ना अभी रात के 12:30-1 बजने वाला होही। त अभी ठंडी मस्त एकदम ज्यादा करत हे, ठीक है। त ना आग जलत हेवे, ए जर से ना उठे के मन नहीं करत हे। यही जर सब झन बैठे ने दे, इधर बैठे हन, बहुत देर हो गया इधर बैठे, 2-2.5 घंटा, 1.5-2 घंटा हो गए सोए बैठे। इधर के आग मस्त लगत हे, एकदम ठंडी यहाँ बहुत ज्यादा है, इसे लगत हे। ए दे दो तीन ठो रूम ए बुक करे रहे, तेला दिखाए रहो मैं, हाँ। ए दे, एहे मन सो के, मतलब, मम्मी, मौसी, मतलब, लेडीज जितना रहिस ना, वाले रूम में सो चुके हवे। हमन आग तापत हवन। ये जितना भी है ना, लड़का, जेंट्स, ठीक है। चलो, तो कल सुबह मिलते हैं। आज के लिए गुड नाइट। संगवारी हो, उही सेमे व्लॉग में आही, पर आज दूसरा दिन के जय जोहार, गुड मॉर्निंग। आज संगवारी हो 31 तारीख हरे, 31 दिसंबर, साल के आखिरी दिन। और साल के आखिरी दिन ना सुबह से देखो, ये हम यहाँ रुके हैं ना मन हा, अउ ये व्यू देखो अब यहाँ से, इतना शानदार व्यू आवत है यहाँ से, एकदम मस्त, देख के दिल खुश हो जाथे एला। अब नीचे देखो, ये दे, बहुत मस्त व्यू आथे यहाँ से, अच्छा जगह है ये। यहाँ जो है ना, वो बहुत सॉलिड, जबरदस्त जगह है यहाँ। चैतुरगढ़ ना बहुत सॉलिड, बहुत जबरदस्त जगह है घूमने के लिए। ऐसे सुबह से कितना मस्त मौसम दिख रहा है, देखो आप लोग भी। बता बब्बू, कितना अच्छा लगत हे मेरा, डिस्क्राइब कर। तो बता बब्बू, कैसे लगत हे? मस्त जगह एकदम। अरे यार, यहाँ ना एकदम आनंद है आज संगवारी हो, एकदम आनंद। कैसे बब्बू? हाँ। मजा आ गया यहाँ आके। बहुत अच्छा डिसीजन लेहन कल यहाँ आए के। बहुत मस्त रिजॉर्ट मिले रुके के लिए भी, है ना बब्बू? बैठे बैठे के लिए भी जगह दे है, मतलब हर चीज पर्याप्त है यहाँ, बहुत मस्त है यहाँ। संगवारी हो, ए व्लॉग बर अतकेच, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।